एक ठो वीडियो खतम नहीं हो पाए, मतलब दूसरा वीडियो चालू करना हे भाई। बड़ा टेंशन हे यार, दिमाग खराब हो जाथे। का होगे नोनी तोला त तेन ला बता, का कर कर करत हस तैं? बिजी जाबे हे ला। अब तैं अतका जल्दी कइसे आ गेस बे? अभी तो कुछ बोलेच नहीं। त जा दूध बार आबे, मैं नहीं जानता भैया, मोर वीडियो में कोई फालतूगिरी नहीं होना चाहिए, निकले चकला। का होगे नोनी तोला तेन ला बता। हम पक्का ले बिछी चाबे। कर रहा। अरे नहीं चाबे वाला कहा दिन, तैं निकल ना बे, तैं का होए नोनी तोला? बिछी चाबे हे ला, मैं कहत हूँ ना, मोर बात ला माना, बिछी चाबे हे ला। का करबे तेन ला बता तैं। क्या बोला तूने? तो आओ यार। हाँ, का होगे तेन ला बता जल्दी। तैं कुछु नहीं जानत हस, तोला काय होत रहिथे, तैं ओला नहीं जानत हस, तैं पगली हस, एकदम बही हस। बिछी चाबे तो हो रही। के मोला मार दिसे माटी तेल के टीपा। तो जय जोहार संगवारी हो, I hope आप मन ला ये वीडियो अच्छा लगिस होही। देखे यार नहीं, थोड़ा बहुत हे चला लेवा, का हे ना मोर तबियत ह खराब हे, ते पाए के मैं ज्यादा वीडियो नहीं बना पाता अभी, जैसे तैसे हे देख लेवा एला। और हाँ, आगे आने वाला वीडियो एकर से भी ज्यादा अच्छा नहीं, झूठ बोल रहा है। यार रही, ठीक है, रही। ता चल नोनी लाइक करके भी गया, अब लाइक कर ले कहीं जानबे वो, हाँ। तैं इहाँ काय करे डालस, तोर इहाँ कोई जरूरत नहीं भैया, ये दूसरा वीडियो हो, तोर तो पहला वाला वीडियो रहिस, एमा त बिल्कुल भी मत आ। देख भांचा इही तोर मामी रे। अरे ममा त भांवर परा के मैं बनाहूँ। हाँ ठीक है, मैं समझत हूँ। वो मोर दीवानी रे। हाँ, ये निपोर नहीं है, ओकर पहले ले सेटिंग हो गया, भैया सेट कर रहे, भाभी बन गया अब मोर। नहीं बताना वैसे। ठीक है ना, ये धमेला मुकेला कैसे सेट कर रहे हैं? हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, नहीं। तुम लोग मेरे को धमेला मुके, बांगा मुके बोल रहे हो, मेरे को अच्छा लगता है रे सुन के? जा पूछ। आजकल मैं हाँ टूरी चक्कर मा, लंदर फंदर प्यार मोहब्बत, लंदर फंदर रे।